ओन्टा वीडियो दिम, अइय्या मुंजुरो कल लिख दिन नन्ना। अक्कुन नाम कि नाम दव नलख नना कालदत। तो नम्है गे दव नलख नना कालदत तो सबसे पहले नमा गे जरूरत रई कि नम्है एकासे सोच मन्ना चाही, एकासे विचार मन्ना चाही, एकासे नमा गे कछनखरना चाही, एकासे नमा गे समाजन ख़ोंड़ना चाही। अदिन अख़ना की जरूरत रई ना। एन्देर ना रे, अदिन अख़ना की जरूरत रई और अदिन बल्लो तले नम्है समाज नू खोजा पोल्लो। तो इन्ना दगे इसन नम्है अनिता उराँव रई और बंधना दादा प्रकाश और अद्दंता बाबा गर से, पहान बाबा गर से और तायरों तक, किसे तायरों तक पुष्पा जी रई, बंधना दादा प्रकाश और निम्है नामे गुट्ठी को बल्ललदन और चिन्हदन, है मला? तेंगना जरूरत रई। तब फिर हूँ तेंगना चिअदन, फिर भी एंग्है नामे हेको सरना समाज सेवी एक्स आर्मी चितरंजन उराँव। जब एन सर्विस नू रहचकन, अबरी एंग्है सोच रहचा कि समाज का सेवा करेंगे, समाज का सेवा करेंगे और समाज का सेवा करते करते ऐसे सेवा करेंगे जो कि आज हमारे समाज के लोग बहुत जगह बिखर चुके हैं, बहुत खटरकत करके, है ना? नम्है समाज आदिवासी समाज और नम्है समाज सरना समाज, लेकिन नाम सरना समाजन अम्बर की ना बहुत भाग नू खटरकत करके। और ई बहुत भाग खटरका से चलते नम्है ना एकता मना लगी, ना संगठन मना लगी, ना प्रेम मना लगी, नाम बहुत सारे शैतान मंजकत केरकत। उन्टा, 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 उन्टा आलत शैतान नम्है मइय्याँ हुकूमत नना लगी केरी। शैतान नम्है मइय्याँ एन्देर मना लगी, हावी मंजा केरा और धर्म गही अड्डा नू नाम मिक्स मा मालत एन्देर मंजकत केरकत। शैतान लेखा सोचना सुरु नंजकत, शैतान लेखा बना सुरु नंजकत, शैतान लेखा नाम पूजा पाठ नना सुरु नंजकत, शैतान लेखा नाम विश्वास नना हेलरकत और विश्वास नन्ते, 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 नन्ते नम्है सरना समाज को सरना नम्बका चिच्चकत, सरना समाज नम्बका चिच्चकत, सरना आयो नामे होना नम्बका चिच्चकत, धर्मेस गही नामे होना नम्बका चिच्चकत। और इन्ना अदिन अम्बकत अदिक बाद में दूसरा नन्ना, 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 नन्ना जो नाम इन्ना नामे होआ लगदत। और नन्ना, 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 नन्ना से चलते नम्है समाज में ना कोई इज्जत, कोई कदर और कोई वैल्यू मल मना लगी। तो इन्ना का अख़ना की जरूरत है कि नमा गे सरना हिकदत तो नमा गे सरना नू नमा गे एन्देर नना रई, इजना रई। एन्देर इजना रई, चाला नू इजना रई। ये के चाला रई, कादर गुट्ठी चाला? कौन कादर? बहुत असन काला गुट्ठी मल चिअना। है मला? बहुत पद्दा गुट्ठी नू, मुक्कन गुट्ठी मल रअदर चिअना, मल चिअना गुट्ठी। एन्ने मनी कौन मनी? तो अन्ने स्थिति नू नमा गे नना रई। इन्ना इधर थोड़ा समझ रहा। देखिए, जय सरना, जय सरना। अपन चेहरा हंसमुख बनना चाहिए, खुश रखना चाहिए। चितरंजन उराँव आया, मतलब सबके चेहरा में खुश बनना चाहिए। सबसे पहले का, इन आगे कत्था हुई नंतर पहले, एन पढ़ा लिखा रअदन, एन होशियार रअदन, एन अक्लमंद रअदन, और एन इन्द्रिम भी रअदन, अदिन ओथरा चिआ। और सुन्न मनर की एंग्है कत्थन मेना होले निम्है जिया नू कोरो। और पहले ती एन होशियार रअदन, एन अक्लमंद रअदन, और एंग्है मइय्याँ कमी ओथरना की कोशिश ननोर होले निम्है जिंदगी नू एंग्है चिंता कत्था मल कोरो। से ले अन्नेम मिंख़ा 1 मिनट की और धर्मेसिन गोहरारा, होरमर मिंख़ा। सब आँख बंद कर दबा, बच्चा लोग सब। अन्नेम मिंख़ा और गोहरारा कि एन जितना भी पहले तो सोच रहचा, विचार रहचा, एन होशियार रअदन, अक्लमंद रअदन, तमाम तरह की रअदन, चाहे एन भगत रअदन, चाहे भगताइन रअदन, चाहे एन पढ़चका रअदन, चाहे एन एकअम भी रअदन, लेकिन इन्ना हुरमी चीजन खाली मनर की एन इन्ना चितरंजन उराँव धर्म अगुवा की काम नना लगदस, आस गही कत्थन मेना गे, एन आस गही कत्थन मेनोन और अपनोन और स्वीकार ननोन और स्वीकार नंजका के बाद नू आस गही मदद ननोन, सहयोग ननोन और नना के समाजन ख़ोंड़हा नू ख़ोंड़आ गे एन भी आस गही संगे संगे धर्मेसिन गोहरारा और भीतरे जिया ती बआ, हे धर्मेस, बया अन्ती पोल्ला ने, हे धर्मेस, हे धर्मेस, हे चाला आयो, ए आदि शक्ति, एंग्है जिया नू जितना भी अहंकार भी, जितना भी घमंड रअदन, जितना भी अकलमंद अपने रअदन, उर्मी सब कोई नमन चिअना, एन मेनोन और निकन, ई कत्था निकन अन्नोन और पत्तारिन, एड़पारिन, पूरा पत्तारिन, समझना लगी कारण और संतान ते नते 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 प्राकृतिक अनुसार जो प्राकृतिक लेकिन स्वभाव कमआ, प्राकृतिक अनुसार एंगा अन्ना मोख़ा, प्राकृतिक अनुसार एंगा कत्था चिआ, प्राकृतिक अनुसार एंग्है उज्जना ओक्कना चिआ, ताकि इन्ना प्राकृतिक अनुसार नाम ओक्का इन्ना अहबोत और धर्मेस कन बता कि नाम का अहबोत, जीवन में अच्छाई और बुराई कुछ नहीं है, बस, बस और बस हमारा एक सोच है, उस सोच की वजह से ही हम अच्छाई और बुराई देखते हैं, बाकी हम किसी का बुराई नहीं देखेंगे। आज हम सत्य की राह पर चलेंगे, धर्मेस की राह पर चलेंगे। हम बहुत सारे आज के पहले हम लोग अनाप शनाप को पूजा पाठ करते हुए, देवी देवता और भजन करते हुए हम लोग बिछड़ गए थे और गलत राह पर चले गए थे, लेकिन अब हमको पता चल गया कि धर्मेस की शक्ति से ही सब कुछ विराजमान है, धर्मेस की शक्ति से ये दुनिया सब कुछ चल रहा है। उसी धर्मेस का हम लोग पूजा करते हैं, प्रार्थना करते हैं, विनती करते हैं और धर्मेस की जो बनाया हुआ जो शक्ति है, चाहे आकृति रूप में, चाहे प्राकृतिक रूप में, चाहे निराकार रूप में, सारे निराकार रूप को भी हम अपने तहे दिल से इज्जत और मान सम्मान करते हुए हम अपने अंदर जो अहंकार है, इसको भी हम निकाल देंगे। ये है अन्नन कोल्ला और सचमुच एरा कि घमंड मलका ने अपना हाथ में एरा और ये हमें तो मिला खास कुछ दिन तुंदा चिआ। हमें तुंदा मला। फिर कमान में अपना एड्रेस तुंदा चिआ। हाँ, तुंदा चिआ। तुंदा कर ना।